पागल करे वाला कोनो दवाई मिले ना वे खिया ना दे हमके। हम दुनिया के हर दुख सहे खातिर तैयार बनी महादेव, बस हमरा दोबारा केहू से प्यार मत होके दिहा। ऐ खुदा, किसी को ऐसे हालात में मत डालना जहां उसे जिंदगी से बेहतर मौत लगे। अरे हम सोचले रही कि 1 साल तक वीडियो बनाई तो एगो ना एगो वायरल जरूर हो जाई, बाकी इहो सपना पूरा ना भइल। आ नया साल पे एगो वीडियो का बनाई भाई, जाना तनी इहो वायरल ना हुई।